देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। राजू भाई, ए दारी कामा देवत हस वोट? अभी तो नहीं सोचे हों काका वोट देंव, अभी तो प्रचार प्रसार के टाइम हे, देखे जाहे काका दिए जाब। हाँ, बात तो सही हे। अब घर म महूँ जाके बात करिहूँ काला काला वोट देहा करके। कमल के फूल के सामने बटन दबाओगे तो आपका वोट सीधा सीधा मोदी के खाते में आएगा। उससे भारत मजबूत होगा, आप सब मजबूत होंगे। फिर एक बार मोदी सरकार। पाँव परत हों काका, एक बार फिर से फूल खिलाना हे, कमल छाप म वोट दिलाना हे, तुम्हारा आशीर्वाद चाहिए मोला। खुश रह बेटा, खुश रह, पाँव वाँव झन छू। हव काका, कमल छाप म बटन दबाहा। ठीक हे ओ दाई, तहूँ कमल छाप म बटन दबाबे। हव, हव, दबाहूँ गा, कमल छाप म दबाहूँ। नमस्कार, नमस्कार भाई साहब, कमल छाप में बटन दबाएं और हमें विजयी बनाएं। हाँ, हाँ, बिल्कुल दबाएंगे। अभी तो आप लोग सब लोग वोट मांगने के लिए आ रहे हो भैया, 5 साल बाद सबके सब गायब हो जाओगे। अरे नहीं, नहीं भाई साहब, ऐसा बिल्कुल नहीं होगा। आपका ये भाई जरूर आएगा। आप एक बार फोन करोगे, हम तुरंत दौड़ के आ जाएंगे। आप निश्चिंत रहिए, आप कमल छाप पे वोट दीजिए। कोई है घर में? हाँ, बोला, का बात हे? अम्मा, मैं पार्षद चुनाव म खड़े हंव, महूं ला सेवा करे के मौका देवा। कमल छाप म बटन दबा के मोला विजयी बनावा। तुंहर नया पार्षद बनने वाला हंव मैं। तो सबके सब ला, अपन घर के मन ला भी कहिहा कि वो कमल छाप म वोट देहे। अभी तुमन वोट मांगे बर आवत हा, घर घर खटखटावत हा, अउ जब वो पार्षद बन जाहा त मुंह का नहीं दिखाए सकिहा तुमन। 10 घांव तुंहर घर के दुआरी म जावा त तुमन आवा नहीं, अउ अभी तुमन वोट मांगे आए मोर नंग। नहीं दाई, मैं ओसना नो हंव, मैं अच्छा पार्षद बनिहा हों, सब काम करिहा हों। देखबे ना, मोहल्ला के जतका नाली मन हे बस्सात हे खुल्ला खुल्ला, सबका तोपहा, सबका बनवाहा। देखबे तो एक बार मोको वोट दे के तो देखा। सब चाल का जानत हों मैं तुंहर। अभी तुमन पाँव परत हा, वोट दे देवा, वोट दे देवा करके पैसा दे देहा, दारू बांटिहा, खाए पिए के बांटिहा, पहिने ओढ़े के बांटिहा, अउ जब हमर काम आही तो तुमन मुंह नहीं दिखाए सका। तुंहर घर म जावा बलाए बर कि पार्षद नंग मिलना हे करके, तो कही कि ओ दे कहाँ गए हे, मीटिंग म गए हे, एती गए हे, ओती गए हे, दाय काल आबे, दाय परसों आबे, यही सब तो सुने बर मिलथे। अभी तुंहर पाँव परत हा हमन वोट दिए बर। नहीं दाई, मैं ओसना मनखे नहीं हंव। अब सरकार बदलही त नियम भी तो बदलही, तो हमू तो बदलब। सब चीज बदल गए हे आजकल, एक एक ठी चीज के जांच होत हे, तो हमन गलत नहीं कर सकन। तुमन अगर कुछु भी काम बोलिहा, हमन नहीं पहुंचब ना, तो हमर सरकार ह ना हमन का रिजेक्ट कर देही, हमन का निष्कासित कर देही। त एगो चीज के चिंता झन कर, कुछु भी होवय, अगर मैं नहीं करिहूं तो तैं जाके पुलिस थाना में रिपोर्ट करे नहीं सकत हो। तैं जादा होशियारी झन मार, सब जानत हों मैं। का रिपोर्ट करे के मोला बताथस गा? कहे तो रहों, राशन कारड का बनवाए गए रहों पार्षद करा, तो का कहिस, धाय काल आबे, धाय परसों आबे, धाय मीटिंग म गए हे, धाय नहाए गए हे, धाय बरस करे गए हे, तो दिन रात हमर उही बुता हे, घर के काम धंधा नहीं हे, अउ रिपोर्ट कराए बर करथा। तुंहर सब चाल का जानत हों मैं, तुमन पुलिस वाला का भी पैसा खवा देथा, जैसे अभी मोला खवाए बर पैसा देहा ना अभी तुमन चुनाव के एक दिन पहिली, ओसने तुमन उनको खवा देथा, त उनकर मुंह हर चपका जाथे, अउ हमर काम बेकाम हो जाथे। ले ओ दाई, तोर मन देबे तो दे देबे, नहीं देबे तो झन देबे, मैं जात हूँ। हव, हव, जा, अउ पार्षद बन जाबे, तहाँ झन दिखबे, 5 साल ले अपन कुरिया म पड़े रहिबे। का होगे ओ मीना दाई, काका चिल्लावत हच? कुछु नहीं हो, आज मैं बिहन्ना ले परेशान हो गए हों। ए वोट मंगइया मन ए दे पार्षद बर खड़े होथे, तेन मन आथे बार बार। अभी ओतका टाइम ए दे कांग्रेस वाला मन आइसे, टार्च छाप वाला मन आइसे, अउ ए दे कमल छाप वाला मन आइसे। मोर दिमाग खराब तो होए रहिसे, त सुनाए हों बने। बने करे बहिनी, इनका सुनाए हस, तो इन मन सुने के कामे करथे। अभी तो मोरो दुआरी म आए रहिसे, महूँ सुनाए हों बने। त बहिनी, सुनाए बर तो पड़बे करही। देख ना, मोला लालच देवात रहिस, आनी बानी के चीज बांटिहों कहत हे। एक झन ह कहि के गइसे, तोका बनारसी लुगरा देहों करके, अउ एक झन ह मोला कहि के गइसे कि तोर घर म नल लगवा देहों कहिके। तो इमन कहे बर बस रथे, जहाँ जीतही ना, तहाँ हमन का सूंघय नहीं इमन। सही तो कहत हच ओ, अइसने तो करथे इमन, इनकर आदतेच हे ओसने। मोर घर के ओ दरुहा हर निकले रहिसे, जब इमन आइसे तो ओला कहिसे कि तोका दारू पिलाहों, पेटी देहों, पैसा देहों, तहाँ वो हाव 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 करे लग गइसे। उहू का खिसियाए हों, अउ वोट मंगइया आए रहिस तेनो का खिसियाए हों। हाँ, उन मन अइसने आदत हे इनकरो, सब आदमी मन का इनमन टोटा के आवत ले पिया देथे, अउ घर म इनमन बकर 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 करत रथे, अउ हमर एदे जीना हराम हो जाथे, अउ एमा वोट दे दे, ओमा वोट दे दे। साड़ी का का करब हमन धर के, हमन नहीं हे साड़ी, जो हमका साड़ी के लालच देवात हे। देख ना बहिनी, अइसने तो महूँ कहे हों कि का दारू वारू बांटत हे, एक दिन पीही तहाँ भइगे, ओतके दिन के 5 साल के त जे ओ दे दिए ओला, तो का मतलब होइसे ये सब करे के? मोको बहुत गुस्सा आइसे, आनी बानी के महूँ सुनाए हों। ठीक करे हस, सुनाए हस, तो इनमन सुने के कामे करथे। देख ना, अभी अतका कन पेपर बांटत हे, पाम्पलेट बांटत हे, एती फेंकाए, ओती रोड म फेंकाए, तब उनका कचरा कुटी नहीं दिखत हे। हैं, अउ थोड़कन कुछु कहि देबे, जाके कहिबे पार्षद, हमर काम का करवा दे, जाति प्रमाण पत्र बनवा दे, दाई लइका मन के बनवा दे, तो इनका नंग टाइम नहीं रहे। एक ठी साइन करे बर इनमन 10 ठी हमका सुनाथे, 10 दिन हमर पेशी लेथे इनमन। हाँ बहिनी, उही बात हे। ले भइगे, शांत हो जा, छोड़, अभी तो अउ आहे इनमन, अभी तो बहुत टाइम हे चुनाव म, अभी अउ आहे, अउ देखत हन का का चीज के लालच देवात हे। हाँ बहिनी, छोड़ो सब बात का। सुन ना, कतेक पैसा दिसे लिफाफा म तोला? मोला 1000 रुपया दिसे, मैं नहीं बताए हों ओकर बाबू का, देखही ना तो लूट लेहे अउ दारू पी के आ जाहे। ए, तोला 1000 दिसे ओ, मोला 2500 दिसे बहिनी, तो मैं सोचे हों कुछु कुछु खरीदिहों करके। तोला कइसे 2500 दिसे ओ, मोला काबर 1000 दिसे? नहीं जानिन ददा, हमका लिफाफा पकड़ाइसे, अंदर म खोले हों तो उही म रहिसे 2500 रुपया। रह ना ए दारी आहे तो बताहूँ, मोला काहे 2500 नहीं दिसे, मोला 1000 में निपटा दिसे। इन मन अइसने लड़ाई करवाथे पड़ोसी पड़ोसी के, इनका तो मैं बतावत हूँ इनका। ले भई गेजरिस झन मान, चल हमन जाब बाजार, ओ नया सेल लगे हे ना कंपनी गार्डन मेर, तिहें जाब, उहें ले साड़ी लेके आवब। चल, तहाँ फेर आहे ना, अभी तो बहुत दिन होय ना आहे, रोज रोज कुछु ना कुछु तो दे के जाबे करही। चल जाब। सुन ना बहिनी, मोला लगत हे ना, ओ दरुहा कभी दिस हे एक ठी लिफाफा, तो हो सकथे ओमा होहे पइसा हर। ले छोड़ ओ सब का, मैं 1000 रखे हूँ, तैं अपन 2500 का धर ले, अउ चली हमन जाई बाजार जाई, अउ संडे मार्केट भी होही, उही कति ले कुछु कुछु लेके आब। हाँ हाँ, चल जल्दी, देरी नहीं करी, घर में रहब ना, घर में राखब पइसा का, तो उठ जाही, एती तेती खर्चा में हो जाए। चल जल्दी चल। तो मीना के दाई, वोट तो दिए बर पड़बे करही, तैं काला देबे वोट? जेन मोला जादा पइसा देही ना, उही ला मैं वोट देहूँ। अभी 10 दिन बाचे, 10 दिन में देखा तो कोन कोन का का पहुँचात हे, तेकर हिसाब से देहूँ बहिनी। तैं काला देबे वोट? मैं कोनो म नहीं देव, ना पंजा म देव, ना कमल म देव, ना टार्च म, ना छाता, ना हाथी, ना घोड़ा, कोनो म नहीं देव। मैं दबा के आहूँ ओटा म।